गुरुभ्यो नमः। श्रियः कांताय कल्याण निधये निधयेर्दिनां श्रीवेंकट निवासाय श्रीनिवासाय ते नमः। श्रौत स्मार्त आदिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विदे विगणसे नमः। श्रुति स्मृति नदीपूर्णं शास्त्रकल्लोल शंकुलं विष्णुभक्ति युदकं शुद्धं वंदे श्री विकटोर्नवं श्री गोविंद गोविंद गोविंद। अद्य श्री महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शताब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ कल्याण मंडपे अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभ योग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां अस्यां शुभ तिथौ
శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ. ఇప్పుడు మీ యొక్క గోత్రము, మీ యొక్క పేరు, మీ భార్య పేరు, మీ పిల్లల పేర్లని, మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లని సహా కుటుంబంగా చెప్పుకోవాలి. మీ యొక్క కోరికలను, ప్రార్థనను మనసులో స్వామివారికి ఉంచవలసింది. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థ సిద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వకార్య ఆనుకూల్య సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీ భూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక కళ్యాణోత్సవం శ్రీ వైఖానస దివ్య ఆగమోక్త ప్రకారేణ అహం ఆచార్యముఖేన కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పితమస్తు. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద. నిరుపముఖ సింధుర నిత్య లక్ష్మీ సమేతో నిఖిల నిగమవేద్యో నిస్తులో వెంకటేశః నిజచరణ సమర్ధ్యాసక్త భక్తౌ గరక్షే నివసతు హృదయే మే స్వాంగ్రిభక్తిన్ విదన్వన్ శుక్లాం వరదరం విష్ణుం చతుర్వర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయేత్ తదేవ లగ్నం సుజనం తదేవ తారాబలం చంద్రబలం తదేవ విద్యాబలం దైవబలం తదేవ లక్ష్మీపదే తే కృకం స్మరామి. యత్ర యోగేశ్వర కృష్ణో యత్ర పార్థో ధనుర్ధరః
तत्र श्री मृदजोर्बोधि ध्रुवाणी धर्मधर्मम स्मृते सकल कल्याण भाजनं यत्र जायते पुरुषस्तमदं नित्यं प्रजामि शरणं हरिं लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्ने हृदस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूजो भूजो नमाम्यहं प्राणानायं यात् ओं भूः मध्यमया पूर्वोक्त एवं गुणविजयजन विनिष्टायामस्यां सुबदिदौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवासस्वामिनः वैवागोत्सकर्माङ्गं शुद्धिपुण्याः वादनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन पुरुषमावाप्त्यर्थं विश्वक्षेणाराधनं करिष्ये ततः कलशाराधनं करिष्ये दारादत्तच्युतमानदेषु सरत्सरत्सु परिपूरितेषु अभोमिर्गुण्डं प्रतिपादयिष्ये गृणोमि दत्ताकुं सुचरकुं सुचर्म इदमापशिवा शुभतमा श्यान्ता ज्यान्ततमा शुभा शुभतमा पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेद्या मेद्यतमा अमृतामृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः एते शतं वरुणये सहस्रं जग्निजाः पाशा विदधाः पुरुत्राः तेभ्यो न इन्द्रस्य विदोद विष्णुर् विश्वे देवा मुञ्जन्तु मृतस्वस्य ओं भू वरुणमावाहजामि प्रचेदसमावाहजामि रक्तामृतमावाहजामि यादस्पतिमावाहजामि वरुणाय नमः इदमासन वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुडोभार्निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भवतु वोमाग्नेजो यस्माद्वजामहे त्वा विश्वे जनात्मन्महितो न शम्भो वैराजन्ते सुखदन्निदत्ता प्रैषामदीशो विबुधानामनादिः यामे सस्तान्दनिदान् ददातु ओं भो विश्वक्षे नमावाहजामि शान्तमावाहजामि हरमावाहजामि अमितमावाहजामि नित्यानवायनमावाहजामि तद्दक्षिणे सूत्रपतिमावाहजामि वामे जगामावाहजामि विश्वक्षेनाय नमः इदमासन विश्वक्षेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्षेनाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेनाय नमः शान्ताय नमः हराय नमः अमिताय नमः नित्यानवायिने नमः सूत्रवत्यै नमः विश्वक्षेनाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि गुलोपहारनिवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेनाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु भवद्वृणज्ञः सुपुण्याहं करोमि पुरुष्व स्वस्तु प्रोक्षितमस्तु अस्तु प्रजापतिप्रियतां प्रजतां प्रजापतिः श्यां यन्तकोराणि श्यां यन्तुमाबाणि श्यां यन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्यां यन्तकोराणि श्यां यन्तुमाबाणि श्यां यन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवावन्तनो यदा विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रयधानतदेवदं समूढमस्य पागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाब्जः ततो धर्माणि धारयन् विष्णोः पश्यति यतो व्रतानि पस्पदे इन्द्रध्वजस्सगा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरादतं तद्विप्रासो विपञ्चवोजा कृपागुं सस्यमिन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्ये माक्षभिर्यदित्राः स्त्रैरङ्गैः सुष्ठुभागुं सस्तनोभिर्व्यसेमधगितं यदायुः शतमिन्नुशरदो अन्त्यदेवा यत्रानश्चक्राचरसन्तनूना पुत्रासो यत्र पितरो भवन्ति माडो मध्यानीर्षदा युद्गन्तो ओहो अतिथिर्झोरतिथिरन्तरिक्षम् अतिथिर्मातास्य पिता च पुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजन अतिथिर्जातमतिथिर्जनित्वम् यत्पुण्यन्नक्षत्रं तद्वत्कुर्वेदोपव्युषम् यदा वै सूर्यमुदेति अदनक्षत्रन्यैति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वेत्कार्ये स्यात् पुण्याः जेव कुरुते प्राणानायव्यामस्यां सुपतिदौ श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्माङ्गं पुण्याद्वत्यं भवन्तो प्रवन्तो कर्मणे स्वस्ति वृद्धिं भवन्तो कर्मरुद्यतां वृद्धिः समृद्धिः
पुण्याहं समृद्धिः यापोजिष्ठामजोपव स्थानमूर्जेददातन महेरणाय जगक्षे यो वस्य पदमोरधस्तस्य बाधगते अनः उषधेरिव मातरः तस्मा अरङ्गमामभोजस्य क्षजाय जन्मद आपो जनयदातनः दिविश्रेष्मान्तरिक्षेदस्मा पृथिव्या सम्भव ब्रह्मवच्चसमज ब्रह्मवच्चसायत्वा पवमानः सुवर्जनः पवित्रेण विजर्षणिः यः पोदासु पुनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तु मनवोदिया पुनन्तु विश्व आयुवः जातवेद पवित्रवद पवित्रेण पुनाहि मां शुक्रेण देवदीत्यते अग्ने कृत्वा कृतो कुम्भृणो यत्ते पवित्रमुच्चषे अग्ने विततमन्तराः ब्रह्मदेन पुनीमहे उपाभ्यान् देवसविदः पवित्रेण दवेन च यः पावमानीरद्येति ऋषिभिः संवृतकुम्भृसो तस्मै सरस्वते गृहे क्षेरकं सर्पिर्मधोदकम् पावमानी स्वस्तजनीः सुतगायकृतश्च्युतः ऋषिभिः संवृतोरजः ब्राह्मणेष्वमृतको इदं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुम प्राजापत्यं पवित्रो सदोऽध्यापकं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नेते सहमा पुनादो सोमस्वस्यावरुणस्मीत्या यमो राजा प्रपिनापि पुनातु मां जातवेदा मूर्जयन्त्या पुनातु तत्संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातुभेषजं सन्नो अस्तु द्विपदे शुञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्राच्यां दिशि देवार्त्वजो मार्जयन्तां दक्षिणायां दिशि मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां दिशि गृहाः पशवो मार्जयन्ताम् उदीच्यां दिश्यापपोषणयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वाजां दिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अदोदरादरेर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोऽद्पदे प्रजजानि हस्मान् स्माभीषोहनमेवोपमानः न्यूनं प्रजतन्नोजुस्वा सन्नयेद्विपदे चुञ्चुष्पदे अमीवः वास्तोऽद्पदे विश्वारूपाण्यामिषन् सकासुसे भजेति नः वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः पुनर्पाद्यर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः यदा सुखमदास्नानं प्रवेशयामः क्षोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
रक्षाबंधन पूजांच करिष्ये सुन्नो निदत्तां तपसो निदत्तां स्वयं मृदग्ने मृतजे मृराज ओं भो शेषमावाहयामि नागराजमावाहयामि सत्सिरुषमावाहयामि अनन्तमावाहयामि शेषाय नमः इदमासनं शेषाय नमः वाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमणिं समर्पयामि शेषाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाय नमः गुलोपहारं वेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भवतु ओं स्वस्ति नो मिमीतामश्विना भगस्वस्ति देव्यतितनर्वणः स्वस्ति पूषासुरो ददातु न स्वस्ति ध्यावा पृथिवीषु चेतुनः स्वस्तये वायुरपप्रभामहे सोमं स्वस्ति भुवनस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वज्रग्निः स्वस्तये देवावद्ब्रुवस्वस्तये स्वस्ति नो रुद्रपार्त्वं वदः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति भद्रैरेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृते स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसा विवा पुनर्ददाज्ञादासन्दमेमहे स्वस्तैनन्त्राट्टमरिट्टनेमिर्महद्भूतं वायुसं देवतानां ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देव बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं तारयतां ध्रुवं शुभगुं शुभम्
उपासनाख्यो आगारकर्म करिष्ये एतोन् प्रज्ञालयं प्रोक्ष एतोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुद्धैर्वा वृद्धांसं शुद्ध आशैर्वा मुक्तो इन्द्रशुद्धो न आगशुद्धशुद्धाभिरोधभिः मयि देवान् द्रवणमाय जन्तां मय्यासिरस्तु मयि देवहूतिः पूर्वेरिट्टास्याम तनुवा सुमेराः उद्धन्यमानमस्यामेत्यपात्मानं यजमानस्य हन्तु शिवानश्चन्दु पृथिवी तन्नो जाता पृथिवी तोकजाता पोदह्यतनेन सौम्या कृणद्वकुं रचना तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्थण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष्य जातवेदो अग्निं गृहीत्वा तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्थण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष्य जातवेदो अग्निं गृहीत्वा जातवेदोपमनस्य रेदो हिन्दनिश्चदे समीगर्भाजनयोमजोभोः कृतप्रदेको कृतजोनिरग्ने कृतसमिज्ञो कृतमस्यान्नं कृतप्रजस्वा कृतं प्रपञ्चरिजा यक्षदेवान् आयुर्दाग्ने अविशोदिशान् कृतप्रदेको कृतजोनिरेति तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवदविदप्रसव ओं ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् तत्सुरजो वयन आव स बुद्ध्या भवास्य विट्ट सदस्तजो निमदस्विवः ओं भू ब्रह्माण्डमावाहयामि प्रजापतिमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि पितामहमावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनकं सोमोर्वन्तमाजकं सोमो वेनकर्मण्यन्तराजो कारण्यं यज्ञकं सुमेजं पितुश्रवणं यो ददान् तदस्मै ओं भू सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमाय नमः गुलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मं प्रोक्षिष्यामि सोमं प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवतावर्तयत्वन्नागच्छ भुट्टेजमानोऽस्तु सप्तऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रयमग्नं यजमानचदेः ओं प्रोक्ष्य पात्रादादावमादाज पवित्रे एस्तो वैष्णव्येस्तो यज्ञेस्तो वाजबोधेस्तो विष्णो मनसा बोधेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवेत्वा अन्तरिक्षायत्वा पृथिव्येत्वा पोषायत्वा स्वाहा देवेभ्यः आदित्यव्यञ्जनमसि पश्चिमतो विष्णोस्तोपोऽसि दक्षिणतो विष्णोस्तोपोऽसि उत्तरतो विष्णोस्तोपोऽसि प्राच्यां विष्णोस्तोपोऽसि श्रुतासि कृतासि ध्रुवासि तरुणासि विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मावाहयामि सर्वमावाहयामि ब्रह्मं प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च सोमं प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतावर्तयत्वं नागस्य पृष्ठेजमानोऽस्तु सप्तऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्नं यजमानचदेः ओं प्रणय कोपो जनत्कुसवो जनत्कु सव्यशन्तान् विशः पात्राणि देव यज्ञायि सव्यशन्तान् विशः पात्राणि देव यज्ञायि दक्षिणपदौ ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निसोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि वसूनावाहयामि मृतानावाहयामि रुद्रानावाहयामि अभोपस्पृश्यः श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षसोममावाहयामि उपासयज्ञमावाहयामि विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आद्यभागे प्रजापतिजुष्टनिर्वपामि इन्द्राजुष्टनिर्वपामि यज्ञजुष्टनिर्वपामि सोमाजुष्टनिर्वपामि अग्निजुष्टनिर्वपामि सोमाजुष्टनिर्वपामि अग्निसोमाभ्याकुष्टनिर्वपामि प्रजापतिजुष्टनिर्वपामि ब्रह्मणेजुष्टनिर्वपामि वसुभ्योजुष्टनिर्वपामि रुद्रेभ्योजुष्टनिर्वपामि अपोपस्पृश्यः श्रीविष्णुवेजुष्टनिर्वपामि बृहस्पतिजुष्टनिर्वपामि मित्राजुष्टनिर्वपामि वरुणाजुष्टनिर्वपामि आदित्यभ्योजुष्टनिर्वपामि अश्विभ्याकुष्टनिर्वपामि पूष्णेजुष्टनिर्वपामि कक्षाजुष्टनिर्वपामि कक्षदेवत सोमाजुष्टनिर्वपामि औपासरज्ञाजुष्टनिर्वपामि विश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टनिर्वपामि सर्वदेवेभ्यो जुष्टनिर्वपामि आद्यन्तप्रतिष्ठयामि चरुन्दप्रतिष्ठयामि अग्ने ज्योतिषे समिति स्वाहा अमृतुणमसि अन्तरितकुं रक्ष अन्तरित आराधयः प्रत्युष्टकुं रक्ष प्रत्युष्ट आराधयः चिक्पति स्वापुरात् तच्चिद्रेण पवित्रेण बस्व सूर्यस्य रश्मिभिस्वाहा देवस्वापुरात् तच्चिद्रेण पवित्रेण बस्व सूर्यस्य रश्मिभिस्वाहा कलसम्पूर्णा समितो गृहीत्वा मूलाज्ञाकृतं स्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षता आद्य चरुभिः
ఇంద్రాయ నమః అగ్నయే నమః యమాయ నమః యురుతిగే నమః వరుణాయ నమః వాయవే నమః కుబేరాయ నమః ఈశానాయ నమః అగ్నయే నమః జాతవేదసే నమః సహోదసే నమః అజరాప్రమే నమః విజర్పణే నమః అగ్నిపురుషాయ నమః అదితేన మన్యస్మాన్ మదేన మన్యస్మాన్ సరస్వతేన మన్యస్మాన్ దేవసవిద ప్రసుభా బ్రహ్మన్ సోమత్వమాదాస్మాదస్మా సమేత యస్మాహ ఆగార ముహూర్తత్సు ముహూర్తోస్తు పరిదేం స్పృష్ట్వా వాయువ్యాదాగ్నేయ అంతం ప్రజాపతికే స్వాహ నైరుత్యాధీశాన అంతమింద్రాయ స్వాహ అగ్నయే స్వాహ సోమాయ స్వాహ అగ్ని సోమాభ్యాకు స్వాహ ప్రజాపతికే స్వాహ బ్రహ్మణే స్వాహ వసుభ్య స్వాహ మురుభ్య స్వాహ రుద్రేభ్య స్వాహ అపోపస్పృశ్య శ్రీవిష్ణవే స్వాహ బృహస్పతికే స్వాహ మిత్రాయ స్వాహ వరుణాయ స్వాహ ఆదిత్యేభ్య స్వాహ శుభ్యాకు స్వాహ పూష్ణే స్వాహ కక్షాయ స్వాహ కక్షదేవత సోమాయ స్వాహ ఉపాసజ్ఞాయ స్వాహ యజ్ఞదేశ్వేభ్య దేవేభ్య స్వాహ సర్వదేవేభ్య స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భువ స్వాహ ఓం శుభ స్వాహ ఓం భూర్భువ స్వాహ అదతేన్వమగ్గుస్థానమదేన్వమగ్గుస్థాః సరస్వతేన్వమగ్గుస్థాః దేవతవిద ప్రాసామీః ప్రాణాయామ్యామస్యాం స్మృతో శృణ్వాదస్మావినః వైవాగోత్సకర్మాంగోపాసనాఖ్యో మంత్రలోభే క్రియాలోభే ద్రవ్యలోభే కాలవిపర్యాసే క్రమవిపర్యాసే న్యూనాద్రిక్తర్వదోజ ప్రాయశ్చిత్తార్థం అతో దేవాన్వేక్షం హోష్కే అదితేన మన్యస్మాన్ అవతేన మన్యస్మాన్ సరస్వతేన మన్యస్మాన్ దేవసవిద ప్రసవామతో దేవావంతరోగదాపట్టర్వచక్రమే పృథివ్యా సప్తధామ విస్వాహ ఇదం విష్ణుర్వచక్రమే త్రేధానత దేవతం సమూఢమస్య భాగం శ్రే స్వాహ త్రీణి పితామచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యः తదోధర్మాణి ధారయన్ స్వాహ విష్ణాకర్మానపస్కతగదో వృధానపస్పదే ఇంద్రస్యయోద్ధస్యకా స్వాహ తద్విష్ణోః పరమం పదకం తదా పశ్యంతు శూరయः దివే వచక్షురాదతగ్గుస్వాహ తద్విప్రాసో పంచమోజా కృమాకం తస్కమిందదే విష్ణార్యత్ పరమం పదగ్గుస్వాహ ఓం భూస్వాహ ఓం భువస్వోకం స్వస్వాహ ఓం భూర్భువస్వస్వాదినేన్వమగ్గుస్థానమదేన్వమగ్గుస్థాః సరస్వతేన్వమగ్గుస్థాః దేవతవిద ప్రాసావీః అటువంటి సతి నీకు నమరే అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే సారెకు దూరక మెలుపున ఆనలు మీరక చలములను రక సారెకు దూరక మెలుపున ఆనలు మీరక పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ కిలకిల పతితో కెలయుచు కేరక తలపులో మెలగు తరుణివో జాణ అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే
పంతానయేపక మొగితప్పులు కడుమోపక పగటులు చూపక పంతానయేపక మొగితప్పులు కడుమోపక అగడు చేసి వెడయాసలు రేపక నిగిడి రతిగలయు నెలతవో జాణ అగడు చేసి వెడయాసలు రేపక నిగిడి రతిగలయు నెలతవో జాణ అటువంటి సతి నీకు నమరే నాయకుడా తటుకన నీకే తగునయ్యా అటువంటి సతి నీకు నమరే జంటలు వాయక విఘ్నో మునిమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాత్ పరిమితశక్త్యా ప్రియమాణస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమాణానామనేకకోటి బ్రహ్మాండానామ్యేకతమే పృథివ్యప్తేజో వాయువ్రాకాశహంకార మహదో వ్యక్తాఖ్య సప్తామృణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో ప్రతిష్ఠితాన అతల వితల సుతల తల తలరసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం మూర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానామదో భాగే మహానాలాయమానస్య ఫణిరాజశ్చేజస్య సహస్రఫణా ఫణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ అష్టదిగ్దండి సుండాద్దండోద్దంపితే అమరావతే తేజోవతే సంయముని రక్షోవతే సింధుమతి గంధవత్తిలగావతే యశోవతే త్వట్టదేవ ప్రే విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిరుత వరుణ వాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాన్ లోకాన్ చలవలయితే లవణేక్షురాసర్పిరదక్షేర శుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణ పరివృతే జంబూ ప్రక్రౌంచ శాకశాల్మణి పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయమదృక్షుదింజపారయాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరేరావత భద్రాస్వకేతుమాల హిరణ్యకరమనక కురువర్షాఖ్యమవర్షాణాం మధ్యే వరదవర్షే వరదఖండే మహాదరోరుహాకార పంచాషట్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారుణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతే కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే కృష్ణా కావేర్యోర్మధ్యప్రదేశే ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ సకల జగత్రష్టుః ప్రార్థయజ్వనో బ్రహ్మణో ద్వితీయపరార్ధే ప్రథమ వర్షే ప్రథమపక్షే ప్రథమేహణి ద్వితీయాయామి ఏజన్మని చ ఏదక్షిణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్తకేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత్తనావృత్త మహాపాతకాది సమస్తురుతక్షయార్థం తతపూర్వేషాం దశాపరేషాం మధ్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం చ కుంభే పాకలోకిత దామాదిపసంగాతః కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః వృత్తైస్థలే సూర్యమండల పర్యంతం ఆమోద బ్రహ్మోద సంహోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి చతుర్విధమోక్షఫలసిద్ధ్యర్థం శ్రీలక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం భృగుమరీత్యత్ర కశ్యపాదిభిః కోటిచాతుర్లక్ష ప్రణాళేన దివ్యవైదిక విధానేన నానావిధ శాస్త్రోక్త మార్గేణ వేదోక్త ప్రకారేణ వికనసోక్త ప్రకారేణ హేమాద్రకన్యాదాన ఫలావాప్త్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య
ಅನೇಕ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಜಕಸ್ಯ ಅನಂತ ಕಲ್ಯಾಣ ಗುಣಗಣಗ ಗಾಂಭೀರ್ಯಸ್ಯ ದಿವ್ಯಮಂಗಳ ವಿಗ್ರಹಸ್ಯ ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾ ಪದ್ಮಾಂಕಿತ ಕೋಟಿ ಸೂರ್ಯ ಪ್ರಕಾಶಸ್ಯ ಶ್ರೀಮತೋ ವೈಕುಂಠ ನಾಜಕಸ್ಯ ಶ್ರೀಮದ್ವೈಗಾನಸ ಭಗವಸ್ಯಾಸ್ತ್ರೋಕ್ತ ಮಾರ್ಗೇಣ ಆಂಗೇನ ಚ ಪಾರಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಜಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಪಂಚವಿಧವ್ಯೋಹ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಪರತದ್ವಿಭವ್ಯೋಹಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ಸ್ವರೂಪಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರಬ್ರಹ್ಮಣೋ ನತ್ರೇ ಆಂಗೇನ ಚ ಪಾರಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಜಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಜಗತ್ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ಸ್ವಕೀಯಮಾನಸ್ಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಕಸ್ಯ ಗುಣತ್ರಯೋಕ್ರಮಣಶೋ ಶಾತಿವಶಾತ್ ಉತ್ಪಸ್ಥಿತಲಯ ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವ ಶರಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೇನ ಚ ಪಾರಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಜಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾ ನಿಕುಟ ಮಕಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೇನ ಚ ಪಾರಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಜಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಜೋರ ದಿವ್ಯಾಭರಣ ಭೂಷಿತಾಯ ದಿವ್ಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಯ ದಿವ್ಯಮಾಲ್ಯೋಶೋಭಿತಾಯ ಪ್ರಪನ್ನ ಪಾರಿಜಾತಾಯ ನಿಜ ಅವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣ ಗರುಡ ವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯಾತ್ಮಕ ನಿತ್ಯ ಯೌವನ ಸ್ವಭಾವ ಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೌ ಅಖಿಲ ಲೋಕ ಪವಿತ್ರ ಗೋತ್ರಾಯ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ್ರಾಸೋ ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜಸ್ಯಾಮಾದರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನಿ ಭಾರ್ಗವತ್ಯೋನೋಪ್ನುಮಾನ ಔರ್ವೇಂದ್ರ ವಂಚಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರ್ಗವಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವೀ ಸರ್ವಾಲಂಕಾರವದೇ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನಿ ಆನಂದ ಗುಣಾತ್ಮಿಕ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ರೂಪ ಪುತ್ರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸೋ ಜಾತ ಇಮಾಂ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನಿ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀಮಹೇ ವೃಣೀತ್ವಂ ಧಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಯಾಮಾದರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನಿ ಕಾಸ್ಯ ಭಾವತ್ಸಾರಣೆ ಧ್ರುವತ್ರಯಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಕಾಸ್ಯಪಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವೀ ಸರ್ವಾಲಂಕಾರವದೇ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರಿ ಅತ್ಯಂತ ಸೌಂದರ್ಯವತಿ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸೋ ಜಾತ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೆ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಇಮಾಂ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನಿ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀಮಹೇ ವೃಣೀತ್ವಂ ಧಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾ ಕನಕಾಭರಣೈರ್ಯುತಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ನೃಷ್ಟವೇದುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಾಲೋಕ ಚಕೇಶಯೇತ್ ಕನ್ಯಾ ಸ್ವಲಂಕೃತಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೆ ಪ್ರಜತೋಹಂ ಪ್ರಗಚ್ಯಾಮಿ ಧರ್ಮಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಯೇತ್ ವಿಶ್ವಂಬರಾತ್ ಸರ್ವಭೂತ ಸಾಕ್ಷಿಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾ ಕನ್ಯಾ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀನಾದು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನ ಮುಹೂರ್ತಸ್ಸು ಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು ಶುಭಗುಂ ಶುಭ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶುಭಗುಂ ಶುಭಂ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಉತ್ಸವವನ್ನು ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರೆಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಆ ಭಗವಂತನ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಇದು ಅದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಇದು ಈಗ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಅದರ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ
ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ನಾಮಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಒಂದು ಕಡೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಭಕ್ತರು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಭಗವಂತನ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ವಾದ್ಯಗಾರರು ವಿಧ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ರಾಗಗಳ ಆಲಾಪನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ವಾದ್ಯವನ್ನು ವಾದಿಸುತ್ತಾ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ತಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಭಗವಂತನಿಗೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅವರವರ ಯೋಗ್ಯತೆಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಅವರ ಶಕ್ತಿಗೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅವರು ತೊಡಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಸಮಸ್ತ ಲೋಕದ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಕಾಂಕ್ಷಿಸುತ್ತಾ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಏನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಇದು ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು, ಮಂಗಳವನ್ನು, ಶುಭವನ್ನು ತಂದುಕೊಡುವಂತಹದ್ದಾಗ್ತಾ ಇದೆ. ಯಮೈವೇಶ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮ್ ಎಂಬುದಾಗಿ ಉಪನಿಷತ್ತು ತಿಳಿಸಿದಂತೆ ಆ ಭಗವಂತ ಆರಿಸಿಕೊಳ್ತಾನೆ. ಯಾರಿಗೆ ತನ್ನ ಜ್ಞಾನವನ್ನು ನೀಡಬೇಕು, ತನ್ನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಆರಿಸಿಕೊಳ್ತಾನೆ, ಅಂಥವರಿಗೆ ಮಾತ್ರ ತನ್ನ ಜ್ಞಾನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾನಂತೆ. ಇಂದು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಆರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾನೆ ಎಂದರೆ ಆ ಭಗವಂತ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಕೃಪೆಯನ್ನು ತೋರಿದ್ದಾನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಅರ್ಥ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯ ಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸುರೋತ್ತಮ ರಮಾಪತೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಕೊಂಡಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಜ್ಞಾನಿನ ಮಯಾ ದೋಷಾನ್ ಶೇಷಾನ್ ವಿಹಿತಾನ್ ಹರೆ ಕ್ಷಮಸ್ವತ್ವಂ ಕ್ಷಮಸ್ವತ್ವಂ ಶೇಷಶೈಲ ಶಿಖಾಮಣೆ ಎಂಬುದಾಗಿ ಶೇಷಶೈಲ ಶಿಖಾಮಣಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ನಾನು ಅಜ್ಞಾನವಶಾತ್ ಬಹಳ ದೋಷಗಳನ್ನು ಮಾಡಿರ್ತೇನೆ, ಅಂತಹ ಆ ದೋಷಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನೀನು ಮನ್ನಿಸಿ ನನ್ನನ್ನು ಉದ್ಧರಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಶ್ರೀಶನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ತಪ್ಪುಗಳೆಲ್ಲ ಪರಿಹರಿಸುವ ನಮ್ಮಪ್ಪನಲ್ಲವೇ ನೀನು ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಕೊಂಡಾಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಎಲ್ಲರ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಆ ಸ್ವಾಮಿ ಒಪ್ಪಿ ಅವರ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಆ ಕರ್ಮಗಳಲ್ಲಿ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ವಿನಾಹಿಸಿ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅವರಿಂದ ಸಾಧನಾ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಹೋಗುವಂತೆ ಮಾಡಿ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ನಡೀತಾ ಇದೆ. ಇದು ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ ರಮಯ ಸಹಮೋದತೆ ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತನಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ವಿರಾಜಮಾನನಾಗಿದ್ದಾನೆ. ಆ ಸ್ವಾಮಿ ಅದೇ ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ, ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಸ್ವಾಮಿ ಲೋಕವನ್ನು ಉದ್ಧರಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ಪ್ರೇಮ ಕಲಹದ ನಾಟಕವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ತಾನು ಈ ಭೂಲೋಕಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾನೆ. ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ನಿಂತು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಈಗ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಧಾರಣೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧಾರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ಸೋ ಭಗುಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತ್ವಂತ್ರಜೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾಳಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅತಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಮಾಂಗಲ್ಯಂತಂತು ನಾನೇನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತವೇ ಕಂಠೆ ಬದ್ಧಾನಿ ಸುಭಗೆ
त्वन्देव शरदां शत श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. प्रजापतिस्सो मगुं राजानमसृजतां मन्त्रयो वेद अन्वदृध्यन्त तानहस्ते कुरुता अतः सीता सावित्री माङ्गल्यन्तन्तु नानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे त्वन्देव शरदां सदा भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. मनस्य स्वाहा स्वाहा पूर्णमाद चस्वारदंतरं स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम जो स्वाहा ओम भूर्भुवस्सुः स्वाहा दिदेन्मग्गुस्तानमदेन्मग्गुस्ताः सरस्वतेन्मग्गुस्ताः देवजविदप्रासावेः प्राणानायं जामस्यां स्मृतितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गोपासनाख्यो लाजहोमं करिष्येत तेन मन्यस्मानुमतेन मन्यस्मा सरस्वतेन मन्यस्मा देवजविदप्रसुभा इमान् लाजानमित्यभिगार्य
इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरुणमन्यदा अयन्नाद्रवब्रोदेज्ञो लाजानाववन्दे दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ता ज्ञातजो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरुणमन्यदा यन्नाद्रवब्रोदेज्ञो लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ता ज्ञातजो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरुणमन्यदा यन्नाद्रवब्रोदेज्ञो लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पदरे दन्ता ज्ञातजो मम स्वाहा ओं भूस्वाहा ओं भवस्वाहा ओं भवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्मादिदेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासामेः प्राणायामस्यां सुपतितो श्रीनिवासस्वामिनः वैवागोचकर्मा गोपासनाख्यो सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अदो देवादेवं होष्ये अदितेन मन्यस्मान् मदेन मन्यस्मान् सरस्वतेन मन्यस्मान् देवदविदप्रसभावं मतो देवामन्दनो यदोविट्टर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा यदं विट्टर्विचक्रमे त्रैधानतदेवतं समो नमस्कमागुं श्रे स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विट्टर्गोपादाब्जः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्मानमस्कतयदो प्रधानपस्पसे इन्द्रसुयुज्जस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं ददामिष्यन्तु शौर्यः दिवे वदक्षिणादग्गु स्वाहा तद्विप्रासो पञ्चमोजाग्रवागुं तस्कमिन्ददे विष्णोर्यत्परमं पदग्गु स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं सुवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अतिदेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावेः प्राणानायम्स्यां सुपतितो श्रीनिवासस्वामिनः वैवागोचकर्माङ्गोपासनाख्यो उपरिट्टादन्तो होमं कृष्णेति तेन मन्यस्मान् मदेन मन्यस्मान् देवदविदप्रसभां यदस्सक्रमणोत्तरेण चं चित्वान्योर्महाकरम् अग्नितत्वटकुट्विद्वान् सर्वग्गसुगतं करोतु स्वाहा अग्नये टौर्तावदीनां कामानाकुन्तमन्त्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेनपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा अग्निश्चैवादित्यं दैवतमं स्वाहा अग्नये विष्णुकृतये स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतये स्वाहा यन्म आत्माबोधग्निस्तत्पुनरागा जातवेदमचरणि स्वाहा पुनरग्निचक्रदात् पुनरिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मेषमायमनाञ्चक्रादित्यमुक्षो स्वाहा विष्णेभ्यः स्वाहा वषणेभ्यः स्वाहा वेष्कृत्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराज्यै स्वाहा दैवीभ्यः स्वाहा धनुभ्यः स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा एदोषेदसेमहि स्वाहा समिदसे तेजोसे तेजोमहि स्वाहा यमस्य दीर्घमृत्योर्ममहि स्वाहा सोमदेव चित्तमेवाहि स्वाहा वाजोर्देव प्राणमेवाहि स्वाहा ब्रह्मणोदय मुक्तिमेवाहि स्वाहा सप्तदे अग्ने समद सप्त जिह्वा सप्तऋषगे सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा तत्पदात्वाय तत्तजोनिर्रात्मन स्वाहा कृतेन स्वाग्निर्भक्तः स्वाहा वेदर्भक्तः स्वाहा जोर्भक्तः स्वाहा अग्निर्जैनं वेदर्जैनं जोर्जैनं पृथ्वी जैनं वोद्राप्तर्जैवजैनः स्वाहा रुददान विद्मानुट्टभृतेन पूर्णमाहुतिञ्जहोमि मनसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्राजहोमि स्वाहा अग्निशुभ्यदो वेदशुभ्यदो जोष्टुभ्यदो पृथ्वीशुभ्यदो ब्रह्माद्यासुभ्यन्ता मृतदेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवदविदप्रासावीः आवागदेवताब्जोनिदादुमुदा प्रवेश्यां शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनायता पवित्रमसु पवित्रमेवो यास्मात् सर्वमसु सर्वमेवो यास्मात् अक्षतमक्षतेजहोमे क्षतमामे श्रेष्ठां प्राच्यां दक्षिणायां मुद्राजामुदीचाम् ऊर्ध्वाजामदराजामार्धयन्तां पश्चिमतः परिधिमपनया
सर्वान् प्रसमोह्याग्निप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापवोषधयो मरुतां वृषस्वततो नो वृट्टिमेरजस्वाहा शुद्ध्यन्तान् देवसदनकुं शुद्ध्यन्तान् देवसदनम् भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निरमार्तजोर्भूतिः आदित्यस्वमो नमः कश्यपश्चत्रजाजुषं यद्देवानान्त्रजाजुषं तन्मे अस्तुत्रजाजुषं दीर्घायुत्वाजा बलाजा सदाजा सदं च वर्त्यसेत्रजाजुषम् आभोजिट्टामयोपवस्थानवोर्जेतदातन महेरणा जदक्षसे यो वस्य पदमोरधत्तस्य पादयदेनः उषधेरेव मातरः तस्मा अरङ्गमामभोजस्यक्तजा यजन्वदा आपो जनगजोतनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कृतासनायत् कृतन्तु मया देवा परिभुवनस्वदस्य वै प्रायश्चित्तानि शेषान् होमकर्माण्यवान् वै तानि शेषानि शेषेण श्रीकृष्णात् स्मरणं मदङ्कायेन वाचा मनसेन्द्रियवामद्दात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणाय तद्समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनर्पाद्यर्घ्यं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि यदा सुखदास्थानं प्रेमे शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्निपुरुषाय नमः गुलोपहार निवेदयामि आद्योपहारं समर्पयामि तत्स ब्रह्मार्पितमस्तु सर्वं श्री भूमनीला समेत श्री श्रीनिवासार्पितमस्तु ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರುಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಹೆಸರು. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ, ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಂಕಟಗಳನ್ನು ಹರಣ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ವೆಂಕಟರಮಣ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತಂದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತಂದು ಭೂದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು, ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು
ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರದಲ್ಲಿ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದಂತಹ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ ತಾಂಬೂಲ ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇ ನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. నమో వెంకటేశాయ.
La